तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके एकदम ठेठ देहाती भोजपुरी पचरा गीत देवी माई के। आ बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी भैया। दिल से बताओ तनी, अगर एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना पक्का वायरल हो भैया। बहुत बढ़िया मैटर सजौले बानी, लेकिन हाँ म्यूजिक बनवाए में तो एक बात के ध्यान रखब कि रिदम में हुड़का बाजे के चाहिए। अगर रिदम में हुड़का बाजे था तो एक म्यूजिक बढ़िया बन गई, बढ़िया से गायकी कर दनी तो गाना 100% वायरल होखबे करी भैया। चली मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा गीत रुआ के नहीं मिलत, अच्छा मीटर रुआ के नहीं मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में आ चाहे भोजपुरी में, हर तरह के मीटर मिली भैया। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। चाहे रुआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखवाई, सैड सॉन्ग लिखवाई, धोबी गीत, देवी गीत, भोला भजन, श्याम भजन, चाहे सीजनली कोनो प्रकार के मीटर, पूर्वी निर्गुण, खेमटा डफरा, जौन भी रुआ मीटर चाही हर तरह के मीटर भैया मिली हमरा लग से। आ मीटर में शिकायत ना मिली भैया। तब हिचक रुआ संपर्क कर सकतानी, डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। आ चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली भैया, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखिए कैसे गावे बा। हरे सिरावा पर चढ़ी के भवानी मैया चलल बाड़ी सेवा का दुआर, कि सिरावा पर चढ़ी के भवानी मैया चलल बाड़ी सेवा का दुआर। आ झुलुआ लगाऊ रे मलिनिया मैया खाती निमिया के डार, कि झुलुआ लगाऊ रे मलिनिया मैया खाती निमिया के डार। शेरावा पर चढ़ी के भवानी मैया चलल बाड़ी सेवा का दुआर। हाँ शेरावा पर चढ़ी के भवानी मैया चलल बाड़ी सेवा का दुआर। तो झुलुआ लगाऊ रे मलिनिया मैया खाती निमिया के डार। अरे चमकेला सोने के मुकुटावा दुनू हाथे तीर तलवार, कि चमकेला सोना के मुकुटावा दुनू हाथे तीर तलवार। तो झुलुआ लगाऊ रे मलिनिया मैया खातिर निमिया के डार। हरे झुलुआ लगाऊ रे मलिनिया मैया खातिर निमिया के डार। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आयल हुई। अगर हमरा गावे में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतानी, काहे कि भैया हम गीतकार बानी ना कि सिंगर। रउआ एकरा के मन से रच के गा देतानी, पक्का वायरल होई गाना भैया। स्केल तनी बढ़ के रही, कि शेरावा पर चढ़ी के भवानी मैया चलल बाड़ी सेवा का दुआर। ये स्केल से रुआ गायब, हमारे स्केल उतना ऊपर से नहीं निकलत, सांस फूल जाता टे। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर अगर लिखवावे के चाहतन तो बेहिचक कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। अपन कॉन्टैक्ट नंबर बाटे भैया 8874473128। तब मिला तनी भैया अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।